पुआ सुन जो तक गाड़ी फाड़ दे जल्दी जो तक गाड़ी फाड़ दे उठी बनाई ठीक बा कितना दिन के बाद तो इधर खांसी के मीट आवता जमनी हैं आ देखी एगो तो चिंता हमनी के दूर भइल काची पूछी का बोला हुआ जी नई खी हैं त बाप रे बाप कोनो चीज आदमी भर पेटा खातवन औने बिछवा आ गई रही ये आवे नी ना तो बाप रे सवा महीना 1 महीना 1.5 महीना उमे हानु रह के जाली अब बड़की फुआ बिया शादी होई तब वहां के आवे नी ई त छिलिक फुआ आवते रहेली एक कनिया सब कोई आवे ऊ आवे नी ना छोटा की जानी हमरा एक ला हो भाजी ला लेवन लगा दे हम ना चाहे नहीं कि वहाँ कोई के खैले पीले के बारे में ना सोची हाँ उन्हें काट घर अच्छी पा खाए खातिर चाहेला ए दीदी जी देखी लकड़िया लेके पूछी जी हे बाजी पूछी जी उठवा में धइले बनी पूछो कहीं इहे हम उठते सुतते धरती माई से गोड़ लागे नी कि धरती माई ला जा फुआ के घरे हमनी के दर्शन मत होखे ना तो ऊ मेहरानू आवेली ए कन्या गोड़ बाता ए कन्या टिकवा त नहीं पहिने ए कन्या लिपस्टिकवा कैसे मरले हड़ू हमरो के मारे के छोटा की फुआ के कि आ जानी त मुर्गे मछरी खाइम गोड़े हाथ दबाव हां बात बतेले बहु जाओ करा लगे बात रहेला कनिया राक्षस लेखा करेली समझलू कि ना अरे ना कहे के कोई के राक्षस खातिया पेटोए में नु खातिया बिगत अरे बुची जी त खाइल जाला दूसरों के बारे में सोचल जाला ना अरे ओकर आदत खराब हो का करब देख 100 आलू में आलू सरल निकल जी तो का करब फेंक देबू सब आलूया काहे ना फेंक दे सब संहार के हमने चले हम सोच लेल बन दिमाग में ये बैठा लेल बन कि अगर अब आ जाई हां दोबारा आ कोई के खाए का पीना ना मिलल अपने खइला के चक्कर में रहल तब बाक अब अइबो ना करम आ दुआरी पर से खदेड़ दे अब अइबो ना करम आदमी लाजे उठू न जी दीदी जी उहा के करे नी जा ना त केकर करे के मन करेला जी काम है धाम हां बाकी ठीक है सोचत हो जाए ओकर आदत खराब हो खाली खाए खाए के पेट में रहले करी एको काम ना जान जी हो जा आ रोज रोज देखेलु जा मुर्गे मछली चाही हां दाल भात सब्जी रोटी बन अजीब सब खीन हई तनी मनी बाप रे बाप कम सब खीन नहीं है खाए में जाए द जा का कर जल्दी भेज दी 1000 या दी 1000 करही के बाटे जी गबा उठू करे के बाटे आदमी अकेले बावन त बनावतवन खातवन परवाह नहीं खे रहत एगो इहे ने परवाह रहत कि रही ना बुची जी तो सही खूब जीव बिया जा उनकर हमनी के खा पी ले जा आ मम्मी जी बिना खइले सुत जा सब का बखारावा चोरा चोरा के खा गलो देखत नहीं बबुआ के पापा से कहत नहीं ना त मुर्गा मंगवा देते या ना त खसी के मीट दोनों में से एगो जरूर कर देते मैं देखल ना चाहेले उनकरा के हां छुछे बेहरा ऐसन त फुआ करत रहे नी आई हे दीदी जी का एगो कहीं इहे एगो चाल रहन हमार फुआ मेहता वाली फुआ के रहे आ सज धज के देखेलू बाप रे ओ खूब सजेले दादा गांव घर में आदमी कहेला नजर ओकरा ना लगेला जल्दी हमनी के ज्यादा सजम न त नजर लाग जाई बोला ओखने कुछ कहत रहू बोला मेहता वाली फुआ के बाई हमार हमरा सुन ली बतिए तो हमार कोनो परवाह नहीं चोरावन जाई हैं सुनो ना मामी जोन कहियो सनु तवन तू दी हो आ काम करवा दी हो आ आई बन जानू रहल जे 6 महीना के बाद चल जाई मार मुर्गा मछली खा ली हो जी चाप के ठीक बा तू ही त हमर अच्छी बेटी हो चला ना तू मत चोराई ना त पकड़ा जी चोरावल जरूरी बाटे गहना गुड़िया चोरावल जाला ठीक बा जिगरा जिगरा जिगरो जिगरो नहीं कुजा का हो बैठे बुचिया टिकरा के हजी खुशबुओ नहीं खेलौकत अरे आदमी है नु ह अरे अब जियो से नहीं के पहचान में आवत फुआ जी अरे भुला गेलू खूब खुश रह बनर पुते फरमा गोड़ लगला अरे भौजी के गोड़ लगला कोनी रो फोन ना करी है एक बैग चली आइनी मोबाइल रिचार्ज ना रहल हां ऐसा ना कहल का फोन करे के बा जब अपने घरे दुआरे आवते बन त का फोन करे के बा बड़ी दिन पे आइल है कहानी ह हां आगे फूफा जी का तबीयत खराब रहल और वो छोड़ के तो चली ना अब ठीक बानी का करब घर भर सब कोई बीमार बाटे कोनो के नारा उकसल बा कोनो के पेट दुखाता और हटाओ बुखार लागता कुल अपन घर में सुतल बाड़ी सा हमारो करियाई में दर्द रहला लेकिन धीरे धीरे उठ हां झाड़ू लगैनी अभी कुछ बनलो नहीं खे फुआ का करबू दुख सुख त आवते रहला टिकरा कहां बा हो तनी पानी ले आई त कठरा में फुआ जी आई बनी अरे
लेके आई ना फुआ जी आइल बानी। बबुआ काम धंधा करता हो आइल बिया हाँ काम धंधा करत न गइल बना कमावे पर। हाँ लाए माई अब का हम अरे। करी का रे फुआ बिगड़वा दी त। अरे बाप रे बाप घरे मन ना लगेला पागल हिया कारे गोड़ो लगल हिया तोरा बुद्धि ज्ञान होता रे मन थोड़ बटे चल ठीक बा तोरा ले तमार लड़की बढ़िया बिया रे तो का करी तबियत हमर खराब बढ़ी हम ना ऐसे गोड़ लगानी है बताओ तो आज जो फुआ तनी मसाला पीस दे कोहनी पहले से बड़ी देही आपको खसक गइल बाटे। अरे दोबारा आ गइल बानी यही खातिर आइल बानी कि तनी मोटा ओटा जाइबे जुगावा यही खातिर आइल बानी जान जा ए फुआ सुन जी छोड़ कनी दो। जाई दुकानिया पर से नमकीन बिस्कुट ले ले आई फुआ जी के पानी तन- पिए खातिर। मुर्गा बनता मसाला पीस दे तो जाके मुर्गा बनता तो मसाला पीस दे अच्छा पीसियन जानू तोर माई पीसी नु देखो फुआ इहे तोरे में आदत हमर खराब लागता पीसबे कि ना जाके कह खाली मुर्गा नइखे बनत हाँ बाकारा बनत एबरा एकरी पापा का बड़ी मन कइले रहल त कहत न कि जा तनी 2 किलो लेके आवतानी। कातना बढ़िया बा ओ हो बकरा खइला एगो जुग हो गइल बा एक कनिया तारा से का बना दे तो फुआ बता अपने हाथ से अरे हमारा ना बनावेला तोर माई ओरी चटक बनावेली स तनी खूब मरचा डाल के जीरा मरचा ओना पिस के अदरक आ तनी चटपटा बनावत भौजी मना कर दो बकरा ना अल्लाह वना झोक देता नी ए हमरा भी हाथ अरे बुआ जी ऐसन कोनो बात नहीं के मने रहो कब चूल्हे बेरी हमनी का बैठैले बनी जी के बैठा अरे के आ वो कहाँ बाड़ी उहे बनावती है कनी कनी चली मीठा पानी पी ली चली। चल आया तनी चूल्हे बरी चल चल ले जाओ खुशबू है करके लिए जो खिला बुच्चे के ले जाओ अपने फिर पे लेके अपना भीरी रख बुझाइल कैसन तेबाइस रे हरामी रे बुचिया ओकर बात में मत रहिए जो जो खेले ओकर संग जो चला तनी चला कुछ कहा हमार नैहर बढ़िया बाटे तनी खुशबुआ तनी स्वारत हिया तनी चंचल हिया लाई जी दीदी जल्दी धो के ये नु कहा चला हो कि 2 गो गोतनी बाइन जाता मिल धुन के काम कर देते ये दादा फुआ जी के लड़की या इहो काइल भाई सुनी जी सुनी बैठे जी बैठी कब आइल है अयो माई हे उठी चुतर उठाई हे बैठी कब आइल है आ के कैल ह माइयो काहे खातिर आइल हन जा घरे झगड़ा लड़ाई भइल बा कि खाए पिए आइल बन जा खाए पिए आइल बन जा कि झगड़ा लड़ाई भइल बा अच्छा खाए पिए ना दिक्कत बा का तार ना हमारा ढेर काहे के दिक्कत बाटे कनिया बड़ी निका ओनगे पियाज का बोला तो ये फजे खुसरा पुते फल बन रहा है एकदम से सोहागी रह जुग जुग जिया कनिया कि खूब ओनगे पियाज काटा बाप रे मरीचा तो ले ले बड़ू के एकदम खा ली तो गाने पपराए लगी आदमी के ना देखो देखो भले हमरा गैस बनावेला भले तनी छरछरी रुक जा लग जाला लेकिन चाहे कोतनो छरछरी होत रहो लेकिन बन ना कोई ना मुर्गा मछली देख ली ना तो अभी वही आदत बा कनिया बड़ी खाई ना देख लड़ा भौजी की सड़िया नीक लागता लेम का दो तू साड़ी पहनबे तोर बियाह भइल बा अरे के मैं बताई हमारा चुप रह ओ हम चुप रही अच्छा ठीक बा हम मुड़ी चुप काट दे इरा लड़की छुछ बेहरा है काजी फुआ जी पढ़े ले नु चंचल हिया पढ़े से ना होए दादा ओनिए ना रखे के रहे आवाज नहीं क्या सुनाते आ ठीक कर जी ठीक कराओ बाबू बाबू अरे फुआ अरे हो अरे गोर लगता नहीं है धर धर अरे बाप फुआ अरे खूब खुश रह तब ओ ना के मीट लाई बड़े रे बच्चावा सोए गरे भना अरे कहाँ से ही आ गइल बिया को किलो संग संग बेटी को लेके होय रे बबुआ ओहो कहिए जी बुझे काट के खा लिए तो बुलबुल दे ताजा बाल काट ले आई हे बिटिया तो बहुत फटर फटर बोलता हो बा फुआ जी रा लड़की के बोले के तमीज ना है काजी कहते कि बोला ढेर जबान के बारे में पूछा तनी कि का ये बुची हाल चाल ठीक बा का खाए के मन बा हम ना करम जी काम है जबान कटे आइल बई जा हमारा से काम हम ना होई बस का फुआ
कहीं सौरी करवाई पानी एगो गेम पका ली। अरे रख तोरा तो खाइले भाग जा कैसे कैसे सही बता पहले। अरे निमने से आइली रे बच्चा बच्चा राइटर से आइनी आवत रे राइटर जुरे सन का तो वही तक टारा वाले आइलो भाई तोर लगी तोरे पर पड़ल भी सुना तनी अरे सुना तनी कहतनी करे जिया खाए के बड़ी मन करता होई बाप पका ली बोलबो त तार के मारो। हां देख एकर बहिनी पर पड़ल भी है बड़की लड़की बा तोरा ए बुचिया कनिया कई करे जिया त क ए कनिया करे जिया पथरिया लड़किया कैमरा दे दियो रखी हमार मरद खालन हमार मन जौन होई उ देम बुचिया खाली नु को मुआ दे। पगला आ गइल बन का जीरोगा पगला गेले बाऊ हम का पगला इमे ओ जी ना घरे खाए के ना मिलला माई बना के ना देबेली ना तू दे दो। कंट्रोल बैठ घरवा में बने देतली के। अच्छा बुचियो लकड़ी मंगावा हो कनी ए जे बानी तनी बुझात रही खात रह हम बाप हुआ तोरो आदत ना सुधई ना हैं बुझात रही खात रह ए करिया तनी सड़ा आंच लगावा ना अब हमारा कुछ नहीं कहा ए माई भौजी के झुमकावा ले ले। सुंदर लागत ना ए कनिया जाला कबे लइया खाना खाती कबे ले सुनते काहे ले अबू हमर मम्मी के झुमका हम देखी का तू बोलो बे बोलो करे जी पथरी खाई खाई ना लीला लागी है बुझ देख ल खड़ा हो जा खड़ा होके एगो स्टेपनी लेके आओ तोर ई का सिखावत जी फुआ जी खड़ा होके लड़ हम तो हम पटक दे। बरियार तो भिलो तो बुचिया लड़। बरियार बा तन देख त जिगरवा बरियार बा तोरे जोड़ी के हां तोरा ले छोटा ह तन देख ना उठ ना उठ बाकी छोट भाई बाकी मोटो देख हई करे जी पथली हमर बुचिया खाई तू ना खाई खाई हां ये खाई हमर लड़की खाई हम खाई छेक बेबे का हां हां तो फरिया दे रे फरिया आओ बोलो तो बहुत है चूल्हा में झोंक दे मैडम तो हक देबा पटवे में हां ना है भौजी हाय ना होई हाय अरे ते भाई बड़े रे वो कर जिगरवा जो ना एक तक लड़ ना रे लड़ ना रे बाबूआ गु पर ढेले मरबे त तोरे पर छिट के आई घर में जो राखी बनवेबे न तो दीदी नहीं ना बनोई ऐसन फुआ से ही दूर रहेला टिकरा अब तब हमर लइका के उठ बने ता झुलका ताका बागले आई हो बेटिया जान तक ना पाइट खोल के तार लंगटे क दे तो हर के हम लंगोटे काट दे। आय हाय स्टेपनी लेके चल तोर पीछे पीछे हां तो मारा लड़का खोल खोल तू उनका के चलो चलो पीछे पीछे बोल बढ़ते देख ल क्या देख लो ले अरे बुचिया हैं आ कोनिया नु के लड़ा सही अपने से अरे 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 आवे ने रे जो घर बड़ी रउआ सिंग बढ़ा देले मैं छाटी पहले सिंगिंग कर आराम में कोई छाट टका ऊपर ले बाड़े चला ताने मामा पायल बनावे के बस सुन ले हां बन जी पायल बनवा दिए लड़की के करावा तड़ू तार थुथुर तोड़ देब जानत जी को से दूर तो अरे ताबा अरे जोर है आई हो रे मैं बड़ी गंदा गंदा लेके गाड़ी दे तड़ी तू कौन बाबू काहे नहीं कम हैं ए फौजे पलाई के समझाई ना त जानत नहीं ना इकर काट रम हो उठ कर तड़ी आवत हम उठ बनावत खाना या खाना खियावत अजी हमरा से खाना या खाना ना बने ना बनावा आई रे बिटिया का भइलो पीछा सारे से मार के चल गई ई देखो ई हमारा यही से नियरा शादी ना करे के चाहिए जान जी हो तनी को मुर्गा मीट के गमक लागता हुआ दौगल चला आ जाती है एगो लेके आइल बे स्टेपनी लेके आइल बड़ी हो लइकिया के तो चाका पंचर होई तो लगाई अरे दादा चलिए हम मुर्गा मछली ना बनी चाची घर दे काहे ना बनी ना हमरा से बना रे हम मानी लोग के हाल छोड़े काम तमाम अब ना बनी काहे ना बनी कुछ ना होई अरे हम मानी चल ना अपने फुआ के दाल ना करे दे हम सब ओकरा हम बुद्धि समझ ना बनी अभी उठाई भातवा कलवा पे ले जाके रख दे ना बनी कह देनी ना बनी त ना बनी कोई ना खाइए कोई ना रही तबे उ भगिया नहीं जिगा से तारा की जो तब का हम करी दे तोरा के बता हम घर छोड़ दी घर हम चल जेबे गे उठा के नहीं हरवा चल जाई खाली कह ये उठा के बनाओ ना फुआ से बात का ये फुआ डरा तो करा से तुम कर लड़की के मार के आवा जा ए लगी के मार क्या हो पिलवा उमर के उमर लहड़ी हमरा के तू ना उठू करबा ना मरबा अच्छा आवे दे अच्छा ना जीबा तू हम जाता नहीं हाँ फुआ का हम समझाओ तनी जैसे मुर्गा कटला वैसे काट ठीक बा भाई जाता नहीं निन्नी बेटी को बाड़ी है तुरंत मार उड़ के हाथ चला के चल जाती हम ना छोड़नी आता वन कुछ सोच के कि भौजाई हनी कि ननद पे हाथ छोड़ दे आ दादा हाथ छोड़ देला हाथ छोड़ देला फुआ नु हनी रे तोरा गाड़ा छोड़ले बनी रे तोरा स्कूले न छोड़ले बनी रे टिकरा आई
का है मौगी हमार भाजी तो केहू हमरा के मौगी दीही ए चुप रह ए जला घरे ले जा काहे के जा बोलबे धे फरियाओ ना फरियाओ फरियाओ फरिया ले भाई बात फरिया ले बात तू माने लड़कन को लड़ावा तो ठीक होते हां हां उनको तो ना जिम तू लड़कन को लड़ावा तो ठीक होते कहां बाबूया हो कौन सुनत है सब तोर में हर लहरत लगा देले भाई तोरा से खा के हरा लगा दे बाऊ तोर मई मोटा गेल बिया खा के आइलो चूसता चूसेल में चूसता चूसे चूसो का भाई काहे ओतना लड़ाई होता बे माने हमरा के घर से निकलवाओ तुझे ठीक कर हां तो ठीक है ना बाजी फुआ जी तोनी के काम निकाल गइल बियाह शादी करवा देनी पोखरी खान देनी तो होन गइल निकलबे कि नहीं निकलबे बता पहले काहे ना तो रोज रोज हैं? चला जी काहे ना जल जला देखा एगो दतवा छूटल बा निकलना सुन ले दूर दबा बहिन ना बुझ तोहरे के तो मारे हाथ में सिंदूर कइले बाऊ तोर कर दी हां को दा बता बिसरी तोरा के आज के बाद बाजी नहीं जात तो हम ये चल जते घर तू चुप रह ना ओ चुप रह ई कैसे ना जाई कैसे ना जाई चल चले चल देख लिए सुन है ना हम यही चीज हम कब रो बे रो तड़े जो एक महीने के बाद आई है देख लिए तोनी के ते आके जातन तोर बियाह होई न तो पोखरी खाने ना आई तो पोखरी खाने ना आई रब के पास धरा के आवत नहीं चल तू तो पा जैसे घर से खदरा तो सने हमारे क्या है ना खदर तू भी तो के बाल बोला ताड़ू हैं ता झोटा सार के मार हल्का सारा लगा मारे लगा वाह जमाता कनी में देखो जमाता जोड़ी जमाता के जमीन है रहबी तोर बात पे जमीन है हैं, सब देख हमारे लड़की के मारा ना सब मुरे फुआ जी करवावत नहीं फुआ जी करवावत नहीं लाइल बनिए जी के दरोगा भेड़वावे खाती ए फुआ सुन जो तक नहीं फाड़ दे जल्दी जो तक नहीं फाड़ दे नातेऊ हाँ। लाज है मां भूल गइल बाड़ा का रे ते का बोला तड़े रे का बोलता नहीं फुआ के गाड़ फरबे के मेहरारू करे ना तिया तोर फगाई फाड़ब तो तोरी के घर में छु हां जो कोबे नहीं तो घर में चले मुर्गा मछली उतना खाए के शौक बाटे एगो रुपया देवे के ना लेवे खाती हैं अभी बुझत तो नहीं खी हम तो ये करे के छोटा बोलत है देखो ताड़ू जैसे माई हो संधिया माई के उठवा ना चलो अब मुर्गा बनाओ कब का आज के बाद घर ना आई जा हे राम तार मुंह में घाव हो जाए अपने को जगत छी तारे मुंह में घाव जी तार बेटा के घाव हो जी चलो बे कि हम आई कहिए ना भाई मौस फुआ कल गोजिया निकाल तो गड़िया फाड़ 1 मिनट में जान जाइए बतावा हो अपने तो अपने हदे छुगी लड़कियों के मारे पढ़ा दे बिया लड़े में